कॉलेज चल पड़ी बेटी? हाँ बाबू, कॉलेज में जाऊँ हूँ। बेटी, मन्नै तेरे तै बहुत उम्मीद सै, अर मेरी उम्मीदां पर खरी उतरिए, ठीक सै? बाबू, इस बात की टेंशन ना लेवै, मैं तेरी बेटी कोनी, बेटा हूँ। बेटी, तू मेरा गरूर सै, अर कोई भी इसा काम ना करिए जिस तै मेरा गरूर टूटै, अर तन्नै पढ़ लिख के बहुत बड़ा अफसर बणना है। बाबू, मैं पढ़ाई में अपनी पूरी जान लगा दूंगी, अर जिस दिन अफसर बणूंगी, उस दिन तेरा नी, पूरे गांव का सिर ऊंचा हो जाएगा। बस बेटी, मन्नै यो ए भरोसा है तेरे पे। ओहो बाबू, मैं तो बातां के चक्कर में भूल ए गई। आज मेरी फ्रेंड का जन्मदिन है, वा पार्टी देण कहवै थी, वा न्यू बोली थोड़ा जल्दी आ जाइए, अर मैं लेट होगी। अर एक बात और बाबू, मन्नै 500 रुपये दे दे, उस खातर गिफ्ट लेके आणा है। हे ठीक सै बेटी, 500 के, तू ले 1000 ले ज्या। ठीक सै बाबू, लेट होगी, मैं जाऊँ कॉलेज में। हाँ, और पैसे ले जा बेटी। ना बाबू, thank you. ठीक सै। कती ए बावली सै मेरी बेटी। हे भगवान, मेरी बेटी पर आशीर्वाद बणाए राखिए सदा। खुशी, ए बेटी, रोटी खा ले तावली सी, नहीं तो लेट हो जाएगी कॉलेज में। ए माँ, लेट तो पहले ही हो रही सूं, और वो भाई भी नू नहीं उठ ले, मन्नै कॉलेज छोड़ आओ तो। ए वो कोनी उठे, उसने तो म्हारी छाती में राध गेर राखी सै। जा जगा दे, छोड़ आओगा तन्नै कॉलेज में। ए माँ, मेरे तै ना जगाया जावै, 20 बार तो मन्नै वो जगा लिया, ऊँ ऊँ करके फेर सो जा है। ए छोरे, उठ ले, क्यों तन्नै म्हारा खून पी राख्या सै? अरे तू उठे है के ताता चिमटा लेके आऊं? अर माँ, 3000 रुपये और दे दिए, तड़के फीस भी जमा करवाणी सै। ए ठीक सै बेटी, ले जाइए। हाँ, आ गया के शहंशाह, खुल गई के तेरी नींद? ए माँ, के हो गया? तड़के तड़के रुक्के मारण लाग जा। अरे तड़के तड़क रह्या सै, 9 बज रहे सै। ओहो, इब 9 ए तो बजे हैं, चैन तै सो लेण दिया कर मन्नै। बेटा, टेम सिर उठ लिया कर, बखत उठ के काम कर अपणा घर का, काम करेगा अपणा, सुथरा लागेगा होरां नै। अरे सुण, किमे काम धंधा भी पकड़ ले, तेरे चाचा खीनू तै रिश्ते की कह राखी है, उसनै के जवाब दूंगी मैं? माँ, तू टेंशन मत ना लेवै, दो चार महीने में नौकरी लग के जाऊंगा, our new एकदम हथेली पे सिर सुहारी ना होया करे। ठीक सै रे, घणा ज्ञान तो बांटे ना, जाके छोरी नै छोड़ आ कॉलेज में, या पहला ही लेट हो रही सै। पहले चाह तो बणा दे माँ। रे बणाऊं सूं, धो ले इस थोबड़े नै। ठीक सै। और भाई कृष्ण, राम राम है। अरे राम राम भाई खीनू, सुणा। ठीक ठाक भाई, घर परिवार ठीक सै ना? बस भाई बढ़िया, मालिक की दया तै सही टाइम पास हो रह्या सै। बैठ। अरे क्यां में जुट रह्या सै, दिखै ए कोन्या? अरे क्यां में जुटै था भाई खीनू, बस या खेती बाड़ी कर ल्यां सां, किमे साग सब्जी में खोदी खादी काढ ल्यूं हूँ। अरे ठीक कह सै भाई, आपणे धोरै सै भी के, खेती बाड़ी ए सै, किमे सै वो। मधु बेटी ना दिखदी, कित जा रही है? मधु तो कॉलेज जाया करे भाई, बीए में एडमिशन ले राख्या है। अरे, मैं तो बात बात में भूल ए गया, एक काम आया सूं। के काम आया सै, इब बता दे, इब के बिल्ली छींक गई? भाई, मधु बेटी खातर रिश्ता ले आया सूं, और 3 किल्ले आवैं सैं, दूध का काम करै छोरा, अच्छा सुलझोड़ा छोरा सै। फिर छोरा पढ़ कितना रह्या सै? 10 पढ़ रह्या सै। खीनू, तू मेरा दोस्त सै ना, तो इसका मतलब न्यू ना समझिए अक तू कित्ते भी कहोगा, उड़ै मैं अपनी छोरी नै ब्याह दूंगा। मेरी बेटी बीए कर रही सै अर छोरा 10वीं पास, अलबत्त तो मैं मेरी बेटी का ब्याह करूँ ही कोन्या, अर करूँगा तो इसी जगह करूँगा जित उसनै आगे पढ़ाण की हाँ भरेंगे। मैं मेरी बेटी नै पढ़ा लिखा के बड़ा अफसर बणाणा चाहूँ हूँ, अर यो ए वचन मन्नै तेरी मरती हुई भाभी ताईं दिया था। भाई, बेटी तो ब्याहणी ही पड़ेगी, घर नै थोड़ी बैठावैगा। भाई, छोरी ब्याहूंगा, लेकिन बराबर का छोरा होणा चाहिए। ठीक सै भाई, जिस तरह तन्नै अच्छा लागै, नू कर लिए। ठीक सै भाई। आगी बेटी? हाँ बाबू, आगी। नू करूँ बाबू, तावली सी रोटियां का राह कर लूँ, फेर मन्नै नोट्स भी बणाणे हैं। अर बाबू, भाई नै कह दे नै, वो तो जमा ए जड़ गाड़ के बैठ गया मौसी के। ए बेटी, तेरा भाई कोई राजी खुशी थोड़े जा रह्या है तेरी मौसी के। तेरे मौसा की ज्यादा तबीयत खराब हो रही सै। अर एक बात बता, जब उनकै कोई छोरा होता तो वे क्यां नी बुलावैं थे? तो बाबू, इब तो मेरा मौसा ठीक हो रह्या है, बुला ले भाई नै। ए बेटी, मन्नै पहले ही फोन कर दिया था, बस आण में ही हो रह्या सै। ले, यो आया ना गया। बाबू, के करण लाग रहे हो थम? वा भैंस तो गाल में खुट्टा पड़ाई हांडण लाग रही है। इब बांध के आया हूँ मैं उसने। अरे बांध आया ना भैंस ने? हाँ, बांध आया बाबू। चलो वो तो ठीक सै, न्यू बता तेरे मौसा के ढंग सै इब? मौसा तो ठीक सै इब, जब मैं आया हूँ उड़ै तै। चलो आराम हो गया, या तो भगवान ने सही सुन ली, तावला ही ठीक हो गया। बाबू, थोड़े दिन पहला मेरी मौसी तै बात हुई थी, वा नू बोली, तेरे मौसा का तो आराम होई कई दिन हो गया, यो तो नुए पड़ा था उड़े, खेत क्यार का काम तो बचदा। डट जा तू खबरी लाल, जब तई मौसा ठीक ना हो जाता, मैं कुकर आ जाता उड़े तै। हाँ, हाँ भाई, तने तो बहाने चाहिए घर तै बाहर रहण के, तने तो डर लागे सै, कदे कोई काम ना करना पड़ जा। अच्छा ठीक सै, लड़ो क्यों सो? जा बेटा, भीतर जाके आराम कर ले। आज पाणी का वार सै रात का, मसा नहर में पाणी की घूंट दिखी सै। ठीक सै तो बाबू, इसने समझा ले, मेरे गेली फालतू बोलण की जरूरत ना है। अरे ठीक सै तो जा इब, इब तो थम लड़ो सो, अर जब ये ब्याह पाछे बिराणे घर चली जाएगी ना, जब इसने याद कर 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 रोवेगा तू। बाबू, मैं क्यों रोऊंगा? इसकी रांद काटे ना तू तावड़ा सा। रांद काटे, मैं ब्याह ही कोनी करवाऊंगी। जा, जा, कर ले आराम भाई, जा। भाभी, भाभी, घर नै सो के? हाँ, घर नै ही सां देवर, और कित जावां थे? आजा, बैठांगे। भाभी, राम राम, ठीक ठाक सो ना? हाँ, राम राम। हम तो ठीक ठाक सां देवर, पर मन्नै लागे तू ठीक कोन्या। भाभी, नू क्यों कहो सो? सही कहूँ सूं, तेरे तै जनक के रिश्ते खातर कही थी, उस दिन का सीधा आज आया सै। ए खुशी, ए चा बणाइए, तेरा काका आ रहा है। ना ना भाभी, इसी कोई बात कोन्या। इब भी मैं तो रिश्ते खातर आया सूं, बहुत बढ़िया बालक सै। यो तो बहुत बढ़िया करया देवर तन्नै। मन्नै तो सारी बात तेरे ऊपर छोड़ रखी थी। अर तेरे भाई के जाया पाछे यो घर तन्नै तो संभाल्या था। यह बात के मैं भूल सकूं हूँ? दुनिया खातर थम अच्छे दोस्त थे, पर फर्ज तन्नै सारे भाई आले निभाए सै। अच्छा, जनक कित जा रहा है? दिखदा कोन्या। आड़े ही सै जनक। ए रे जनक, ए आइए, तेरा चाचा आ रहा है। चाचा, राम राम। राम राम बेटी, राम राम। राम राम चाचा। राम राम बेटा, राम राम। और ठीक सो? मैं तो ठीक सूं भाई, तू बता, ठीक सै ना? नौकरी आला बन गया काम? हाँ चाचा, बस एक महीने में आ जाएगा लेटर। भाभी, एक बात और है, छोरी ब्याह पाछे पढ़ना चाहवै है, और मन्नै थारे पर पूरा विश्वास था कि मेरी बात नै थम टालो कोन्या, या करके मन्नै हाँ कर दी। ठीक सै तो देवर, हमने के दिक्कत सै, पढ़ लेगी। भाभी, इसका मतलब थारे कां तै बात पक्की है ना? हाँ देवर, हमने कोई दिक्कत कोनी, तू रिश्ता पक्का कर। फिर सुथरा दिन देख के न देखण चाल पड़ांगे। कोई बात ना, बता दिए, चाल पड़ांगे। राम राम भाई कृष्ण। अरे राम राम, आ भाई खिन्नू, आज क्यूकर आणे होए? आज तेरी सारी शिकायत मेट दूंगा। जिसा तू कहवै था ना, टोहवै था, उसा रिश्ता ले आया सूं। अरे रहण दे, रहण दे, तेरे धोरै सारे उसे रिश्ते पावेंगे। अरे सुन तो यार, छोरे के 50 तो किल्ले सैं और छोटा सा परिवार सै, अकेला छोरा सै, एक भाण सै, उसने ब्याह पाछै छोरी राज करेगी। उसका बाप कोन्या भाई, माँ नै बहुत लाड चाव तै पाल्या है। देख भाई, मन्नै तेरे ताहीं पहले भी कही थी, अक मैं छोरी नै पढ़ाऊंगा। अरे मन्नै सारी बात कर ली, वो नू बोले छोरी तै पढ़ाण तै म्हारै कोई एतराज कोन्या। वो नू बोले, इब तो म्हारी छोरी कॉलेज में एकली जा है, पाछै दोनों नणद भाभी चली जाएंगी। अर छोरा के करै सै, कदे उस पहलड़े रिश्ते की ढाल हो ज्या। ना ना, छोरा नौकरी की तैयारी करै है। तैयारी के, नू समझ छोरा नौकरी लाग गया। अच्छा रे, छोरा ठीक सै, अर आगले छोरी नै आगे पढ़ाउण की हाँ भर रहे सैं, तो मन्नै तो कोई एतराज कोन्या भाई। कुलदीप, ओ बेटा कुलदीप, बाहर नै आइए। चाचा, राम राम। राम राम भाई। हाँ बाबू, के कहो था? अरे तेरे काका नै आए नै आध घंटा हो गया, किमे चाह पाणी बणा लिया भाई। अर सुण, तेरा चाचा तेरी बेबे खातर रिश्ता लेके आया सै, बढ़िया लायक छोरा सै अर छोटा सा परिवार सै। तो बाबू, मन्नै के बूझो हो, इसा मन्नै घटी बधी का ज्ञान कोनी, जो थम करोगे वो सही ए करोगे, अर मेरा चाचा के गलत बतावै है? ले मैं चाह बना के लाऊं बाबू। बना ल्या भाई। भाई, एक बार छोरी तै और पूछ ले रे, उसका मन में के है? अरे छोरी मेरे तै परे थोड़े जाओगी, वा अपने बाबू की बात हंसते हंसते कबूल करेगी। फिर भी भाई पूछ ले रे एक बार। कोई ना, फिर भी मैं पूछ लूंगा, लेकिन मेरा कहना टालै कोनी मेरी बेटी। ठीक सै भाई। बेटी, तेरा चाचा रिश्ता लेके आया था तेरे खातर। छोरा नौकरी की तैयारी कर रह्या सै अर छोटा सा परिवार सै। बाबू, इब ना करणा मन्नै ब्याह, इब तो मन्नै माँ अर तेरे सपने पूरे करणे हैं, पढ़ लिख के बड़ी अफसर बनना है। ये तो बेटी, वे सपने ब्याह पाछे भी पूरे हो सके हैं। अगले न्यू कहवैं सैं, तेरी जितनी मर्जी सै उतनी पढ़िए, अगलां कोई इतराज कोन्या। बाबू, तू न्यू बता, तू राजी है इस फैसले तै? बेटी, मैं तो राजी सूं, मन्नै तो तेरी मर्जी चाहिए थी बस। अर मन्नै बेरा सै, मेरी बेटी मन्नै निराश कोन्या करै। बस तो बाबू, जिसमें तू राजी है, उसमें मैं भी राजी हूँ। अर तन्नै मेरे तै इसे संस्कार ना दे राखे जो मैं तेरी बात टालूंगी। हाँ, मन्नै तेरे तै या ही उम्मीद थी बेटी। बेटी खुशी, घर का काम सारा सीख ले। काल नै तेरी भाभी आओगी, तन्नै उसके गेल्यां भी काम करवाणा पड़ेगा। जे तन्नै खुद नै ना आओगे, तो उसके गेल्यां के काम करवाओगी तू? ए माँ, करवाऊँ तो सूं ए, ये पढ़ाई तै जितना भी टेम मिलै है, तेरी गेल लागी तो रहूँ हूँ, अर के काम कोनी आता मन्नै? बेटी, पढ़ाई के साथ साथ घर का काम जरूरी है, चूल्हा चौका, रोटी टुक्का, गोबर बुहारी। देख, तेरी भाभी भी आगे पढ़ेगी, वा घर का काम भी करेगी अर पढ़ाई भी करेगी। तो मैं न्यू चाहूँ हूँ कि तन्नै आगे कोई हिस्सा मिल गया तो तन्नै पढ़ाई भी करनी सै अर घर का काम भी। ए माँ, तू टेंशन ना ले, तन्नै इतने संस्कार तो दे राखे अपनी बेटी तै, अक काम भी कर सकूँ हूँ अर पढ़ाई भी कर सकूँ गैल गैल। मैं न्यू चाहूँ हूँ अक मेरी बेटी मेरी नाड़ नीची ना करवावे। ना ए माँ, इन चीजां की टेंशन मत ले तू। बेटा, मुश्किल तै यो रिश्ता अटक्या सै। तन्नै कहूँ सूं मैं, कदे सारा गुड़ गोबर कर दे ब्याह आले दिन, कम तै कम ब्याह आले दिन तो पीण की टाल कर दिए। तेरे धोरै यो आखिरी मौका है सुधरण का। ए माँ, घणे प्रवचन तो देवै ना, अर सुधरण नै मैं बिगड़्या ए कद था? हाँ, हाँ, धरती पे तेरे तै शरीफ इंसान तो कोई है ही ना। शराफत की मिसाल है तू तो। बात सुन ले, ब्याह पाछै सारे अंड बंड काम छोड़ के कोई ढंग का काम पकड़ ले। तन्नै बेरा है, के झूठ बोले तेरे ब्याह खातर, अक म्हारा छोरा सरकारी नौकरी की तैयारी करे। जे तेरे ब्याह पाछै ये लक्षण रहे, तो के जवाब दूंगी अगल्यां नै मैं? ए माँ, तू ज्यादा भड़क तो देवै ना, मन्नै भूख लाग रही है, जा रोटी घाल के ल्या दे। ठीक सै, ल्या दे इसनै परांठे घाल के नै, कमेर नै। ए माँ, इन्नै रोटियां के टाइम पे घर दिखे है, ना इसनै यो घर भी कोन पाता। तेरा इन भाषणां तै पेट ना भरे मेरा, खड़ी होकर रोटी ल्या दे, घणी बड़ी ना बणै। ल्याऊं सूं। अरे उरै नै सुण, इन थोबड़ां नै धो ले, सड़न लाग रह्या दारू में। क्यूकर भावै तन्नै या सड़ी चीज? उठ ले, धोरै बैठते भी बांस आवे। के करूं, जाम्योड़ा रह गया, एक रह गया, छाती फूंक के धर ली। आ गए जी आप? आ गया। के तू मेरी आरती तारेगी? आप दारू पिया करो? हाँ, पिया करूँ। अरे, यो तो मेरा रोज का काम है। दारू पिए बिना तो मन्नै नींद ना आती। पर आपनै देखण गए जब तो माँ न्यू कहवै थी, मेरा छोरा बीड़ी तक ना पीता। हाँ, ठीक कहती मेरी माँ, बीड़ी तो मैं पिया ही ना करूँ। अर दारू की थारे घरकां नै पूछी कोन्या। इब तक चाहे आपनै कुछ भी करया हो, पर इब आप एकले कोनी, आपका गेल एक पेट और लाग गया, तो इब थोड़ा संभल कर रहियो। फालतू ज्ञान देने की जरूरत ना है। ज्ञान देने नै मेरी माँ थोड़ी थी के, तू और ज्ञान बांटण लागी। चली जा चुप चाली। क्या है इसे? मेरे ऊपर मास्टरनी बनेगी। माँ जी, राम राम। राम राम बेटी, राम राम। खुश रहो बेटी। राम थारी जोड़ी बणाए राखै। दूधो नहाओ पूतो फलो, थारा सुहाग भाग बण्या रहो। राम पोता दे दे, जीणा जागणा नौवें महीने। बस जितनी नीची होई उतनी ऊंची हो। माँ, मन्नै आप तै एक बात करणी थी। बोल बेटी। रात नै थारा बेटा दारू पी कै आ रह्या था और नू बोल्या, मेरा तो रोज का काम सै, मैं तो नुए पिया करूं। ए ना ना बेटी, इसी कोई बात कोनी। ब्याह की खुशी में यार दोस्तां नै प्या दी होगी, बाकी रोज रोज थोड़ी पीवै है। ठीक है माँ। अर माँ, एक बात और, मन्नै कॉलेज तै एक हफ्ते की छुट्टी ली थी, इब दोबारा जाणा कॉलेज में, तो थारे बेटे तै एक बार बात कर लियो। ए डट जा बेटी, इब्बे हाथां की मेहंदी तो उतरी भी ना है, अर तू कॉलेज में जाण की बात करे है। मैं जनक तै बात कर ल्यूंगी, तू पूछेगी तो तेरा दूणा सिर पर चढ़ेगा। जा, कर ले काम। ठीक है माँ। दो दिन आई नै कोनी होई, इसनै बड्ड माँ नै कॉलेज में और भेज दे। इसा है वो टिंगर, मैंने कहा था ब्याह पाछै ना पिए दारू। बाबू, के बात, बेबे नै आए घणे दिन होगे, के तो बुला लो, के मिलावां चाल कै नै। के बात बेटा, तू तो अपनी बातां तावळी ए भूल गया। तू तो न्यू कहो था रांद काट दे उसकी, इब आण लाग गई याद। हाँ बाबू, भाण भाई का यो ए तो प्यार हो सै। मन्नै बेरा है बेटा, तू अपनी भाण तै कितना लाड करे सै। अर वा ब्याह पाछै तू घेर में एकला बैठ बैठ रोवे है, मन्नै के बेरा कोनी। बाबू, घर एकदम तै सुन्ना हो गया। जब बेबे थी ना, तो पूरे दिन चाब्या रहा करती। इब वे दिन याद आवैं ना, तो रोणा आ जावै है। अरे बेटा, याद तन्नै के, याद तो मन्नै भी आ रही है छोरी की। कितने दिन हो गए रे उसकी शक्ल देखे, उसके सर पर हाथ धरे। ठीक सै तो बाबू, फिर दोनों ही मिलावां हां। फिर बेटा, डांगरां कौन करेगा? इननै पूरे दिन भूखे मारांगे के? बाबू, तड़के तड़के सारा काम करके और चाल पड़ांगे। दिन में मेरी ताई खुट्टे बदल देगी और शाम नै दूध का टेम लगा आपां आ जांगे। ठीक सै तो भाई, तेरी ताई नै कह दिए, फिर आपां चाल पड़ांगे। हाँ, कह दिए तेरी ताई नै, ठीक सै। राम राम मौसी। राम राम भाई, राम राम। ठीक सै रे? हाँ, ठीक है मौसी। राम राम चौधरण। राम राम जी, राम राम। और ठीक सो? हम तो ठीक सां, अपनी बताओ। बस हम भी ठीक के सां। ओ मधु की याद आ गई थी, मखा ले मिल आवां। ठीक सै, बहुत बढ़िया करे आपने। बुलाऊं सूं मैं मधु नै। ए मधु, ए बेटी, तेरे बाबू और तेरे भाई आ रहे हैं, आइए बाहर नै। और फसलबाड़ी ठीक सै जी? बढ़िया सै जी, इब ताईं तो। बाबू राम राम, ठीक सो? बेटी, इब लग तो ठीक कोन्या था, पर इब तन्नै देख कै मन खुश हो गया। और भाई ठीक सै? हाँ बेबे, मैं तो ठीक सूं, रिश्तेदार ठीक सैं के? हाँ, ठीक सै। बताऊं अक ना बताऊं बाबू नै अर भाई नै, अक बटेऊ दारू पीवै है। जब बता दी, कते बात और बढ़ जा। ना ना, रहण द्यो, धीरे धीरे सब ठीक हो जाएगा। के बात बेबे, क्यां में खूगी, के सोच में पड़ रही है? ना ना, किमे बात कोनी भाई, बस घर याद आ गया था। घर की याद आ गई थी बेबे? कोई बात ना, फिर चाल पड़िए चार पाँच दिन घरां। क्यों मौसी? बेबे, नू कर, चाल, चा बणा ले। मौसी, थम बतळाओ इतना। ठीक सै भाई। और जी, आस पड़ोस में सब ठीक सै ना? सारे गाम में जी बिल्कुल कुशल मंगल सै। अच्छा, न्यू बताओ, मधु बेटी का जी तो लाग रहा है ना अड़ै? हाँ, जी लाग रहा है, दम खुश सै। हाँ, न्यू तो मन्नै बेरा ए था। बढ़िया परिवार सै, मन्नै क्यां चीज की चिंता ए कोन्या बेटी की तरफ तै तो। ना जी, चिंता करियो भी ना। के बात बेबे, उदास उदास लागै है किमे? ना भाई, इसा कुछ कोनी। मैं तेरा भाई सूं भाण, जो तेरे भीतर चाल रहा है, वो तेरे चेहरे पे साफ साफ दिखण लाग रहा है। बता दे के बात सै साच्ची साच। भाई, बाबू आगे कोई जिक्रा ना करिए, ना तो तेरा जीजा कोई काम करदा, दारू पीवै सै अर ना मन्नै कॉलेज में जाण देता। ए बावळी बेबे, कोई टेंशन हो रही होगी बटेऊ कै, जब पी ली होगी उसनै। रही बात कॉलेज की, इब तू नई नई है, जब कॉलेज में कोनी भेजते होंगे। बाबू ने कर राखी है बात तेरी कॉलेज में जाण की, तू टेंशन मत नी ले। ठीक सै भाई। बेटा, अपणा मधु सही घर में गई सै, मौज कर रही सै। बाबू, मौज तो कर रही है, पर मन्नै उसके चेहरे पर कुछ और ही देख्या। अर वा मन्नै बतावै भी थी अक बटेऊ किमे काम धंधा ना करता अर ना मन्नै कॉलेज में जाण देते। बेटा, तेरी मौसी तै मेरी बात होई तो थी, न्यू कहवै थी एक महीने पाछै कॉलेज में घाल देंगे। अर रही बात बटेऊ के काम धंधे की, 50 किल्ले आवैं सैं, सारे ठेके नै देवैं सैं, इतणा ठेका आ ज्या सै अक किसे काम धंधे की जरूरत ए कोन्या। Our new कहवै थी दो एक महीने पाछै बटेऊ का ज्वाइनिंग लेटर आ ज्यागा, फेर सारे गिले शिकवे दूर हो जाएंगे। तू चिंता क्यों कर रह्या है? ठीक सै बाबू। भाभी, कर दी के रोटी पैक? मन्नै कॉलेज जाणा, वार होण लाग रही मन्नै। खुशी, रोटी तो पैक कर दी, पर मैं न्यू कहूँ थी, तू एक बार माँ तै बात करै नै, कॉलेज में मेरा दोबारा एडमिशन करवा देगी। मेरे तो सारे सपने टूट गए। मेरी माँ ने मरती हाणी मेरे पे यो वचन लिया था अक बेटी, तू पढ़ लिख के बड़ी अफसर बणिए। भाभी, ये बात मेरे तै मत करो। अर माँ तै अर मैं ये बात पूछूं, क्यों खामखा मेरी भी टाल कराण लाग रहे हो? इब तो ब्याह ने भी घणा ए टेम हो लिया, इब तो कॉलेज में भेज ए सकै हैं। एक बात बता भाभी, तू खुद कहण लाग रही है अक मेरे ब्याह ने इतने महीने हो लिए। भाभी, एक बार भी खुशखबरी देण की सोची है? कॉलेज जाण की तो बहुत दिमाग में आगी। अर माँ तै कहोगे ना, तो माँ तो न्यू ही सुणावैगी। खुशी, एक बात बता, बाळक होए पीछे ना तो कोई कॉलेज में जाण दे अर ना टेम लागै। ए भाभी, मेरी गैल ना करे ये बात, मेरा दिमाग मत खराब कर, बस टिफिन पैक करके मन्नै ल्या के दे दे। जी, मेरे तै किस जन्म का बैर काढो हो आप? के गोली मार दी तेरे? गोली मार देते, वाए बढ़िया थी। कम से कम एक बार में मर तो जाती मैं। अरे, इब रोज घुट घुट के मरण लाग रही हूँ। आपकी एक भी बात ठिकाणे ना पाई। दारू आप पीण लाग रहे, काम धंधा आप करदे ना। और तो और, वा जो आपने एक नौकरी आली बात बताई थी, वा भी दिखे फर्जी ए थी। मैं चाहे किमे काम धंधा करूँ चाहे ना करूँ, तन्ने सब किमे मिलण लाग रह्या है ना। अर रही नौकरी आली बात, मन्ने करो चाहे ना करो नौकरी, मैं नौकरी लागो चाहे ना लागो, तन्ने इस बात तै के मतलब है? अर अपणा यो घणा दिमाग चलाण की जरूरत ना है। तन्ने दो टाइम की रोटी मिलण लाग रही है ना, चुपचाप खा लिया करे। ठीक सै जी, मेरे कर्म सैं, जो लिख राखी है वो भुगतणा तो पड़ेगा। तेरे कर्म घणे बढ़िया हैं, जब तो मैं मिल गया, नहीं तो म्हारे रिश्ते आळां की लाइन लाग रही थी। अर एक बात और बता दूं मैं तन्ने, मेरी कमी दिखे है, दारू पीऊँ सूं, आवारा हांडूं सूं, नौकरी ना करता, कितने साल हो लिए ब्याह ने, तन्ने तेरी कमी नहीं दिखी आज तक। इब भी मेरे में कमी बताओ हो, किमे तो शर्म कर ल्यो। अच्छा, शर्म भी मैं कर ल्यूं? अरे माँ सारी हाण मन्ने सुणाई जा है, कद मैं पोता पोती का मुंह देखूंगी, तन्ने इस बारे में कदे सोची है? आप भी सबकी ढाळ मन्ने ही कहो हो, इसमें मेरी के गलती है? बाळक तो भगवान की देन सै, ऊपर आळा देगा जब होगा। ठीक सै, जा खड़ी होके काम कर ले। चली जा इबे, दिमाग खराब ना करे। आगी बेटी? हाँ माँ। आए खुशी। हाँ? यो खुड़का क्यां का हो रहा है? ए माँ, यो तो फिरनी पै ताऊ मांगे नी है, उनका पोता हो रहा है, वो की खुशी में डीजे बजा राखे उनने। अच्छा है। हाँ। हाय, उसका तो अपणा जनक गेल नहीं था ब्याह। हाँ माँ, उनका तो दूसरा छोरा होया है इब। सही कहो बेटी, उनका तो दूसरा छोरा होया। इसके बेरा ना कद बिजली पड़ेगी, अपणा आली बड्ड माँ के। हाय माँ, एक बात बता, मन्ने तो नू लागा भाभी में ए कमी सै। नू बता, इतने साल हो लिए ब्याह ने, इब ती बाळक ना हो लेते? बेरा ना बेटी, क्यां में कमी सै। मन्ने तो सारी गली की लुगाई सुणाण लागी, अक थारी बहू ने कै साल हो गए, बाळक ना होंदे, थारी नामना क्यूकर चालेगी? ए रे जनक, सुणै रे छोरे, बेरा ना क्यां में बड़्या रहे है। हाँ माँ, क्यों किलकी मारण लाग रही है? अरे किलकी मैं ना मारदी, यो साबत गाम मारण लाग रह्या, अक इनका बांझड़ी बहू आगी, इनके बालक ना होंदे, कै साल हो गए ब्याह ने। भाई, मैं तो होली दुखी, रोज रोज ताने सुन के ने, मेरे पे ना सुने जाए बे। मधु, रे कित बड़ रही है, बाहर आ। हाँ। हाँ जी, के कहो थे? हाँ जी की बच्ची, के चल रहा है यो? माँ जी, के हो गया? नू किस तरह बोलण लाग रहे हो? सही बोलूं सूं, मेरा तो जीणा हराम कर दिया लुगाइयां ने। गाल में लिकड़न जोगी ना छोड़ी। जब लिकड़ूं ना, लुगाई न्यू पूछे सै, हाँ ए, किमे सै के उम्मीद बहू ने, बालक होण आला सै के? के जवाब देऊं? तो माँ, इसमें मेरा के दोष है? भगवान देगा जब हो जाएगा। भाभी, जे किमे और बात सै तो वा बता दे, कदे तू कॉलेज जाण के चक्कर में यो सांग रच रही हो। खुशी, तू किसी बात करे है? मने के बालक प्यारे कोनी, जो मैं ये उल्टे सीधे काम करूंगी? डट जाओ इबे, रामायण ना बढ़ाओ, घटाण की कोशिश करो। अरे छोरे, तू एक काम कर, इसने डॉक्टर के ले जा, इसके चेकअप करवा के ल्या, सारा बेरा लाग जाएगा, के दिक्कत सै। ठीक सै माँ, करवा ल्याऊंगा चेकअप, और आज चल्या जाऊँ हूँ। जा फेर। चल। इब देखूं के मुँह लेके नाटेगी, के कमी सै। देखिए बेबे, या रिपोर्ट है, अंग्रेजी मन्ने पढ़नी भी ना आवे, और वो भी तू डॉक्टरनी का कोर्स करे है। ल्या दिखा, फोन देगा जब बताऊंगी। ले। भाई, ये दो रिपोर्ट क्यूकर हैं, तेरी भी और भाभी की भी? हाँ, वो डॉक्टर ने बोल्या भाई, दोनों के होंगे टेस्ट। जिस बात का डर था ना, वो ही होया माँ। ए, इसा के हो गया? खिला ली तू भी पोता पोती, कोनी बनाई वा माँ कदे। ए, दिमाग नामी चीज सै के ना, के बोलण लाग री तू? मैं कोनी बोलण लाग रही, ये रिपोर्ट बोलण लाग रही है। माँ, आगी के रिपोर्ट? हाँ, आगी रिपोर्ट। सुक्का खुंड है तू, किमे ना होवे तेरे। ए माँ, इब तै तो गली में लिकड़ना भी दूभर था। मन्ने तो नू लाग्गै है, इब आगे तै लिकड़ना कती बंद करना पड़ेगा। नी लोग ताने मार मार बावले कर देंगे, कह देंगे अक इनकी नामना क्यूकर चालेगी आगे की। क्यों खुशी, जिनके बालक ना होते उनकी के नामना ना चालती? अनाथ आश्रम में तै बालक गोद ले लेवांगे, उनने माँ बाप मिल जाएंगे और अपनी नामना चाल जाएगी। ए डट जा धर्मात्मा, मैं क्यों पालूं किसा बिगाना का कूं? मेरे धोरै इलाज सै इस बात का। ए माँ, इलाज सै तो बताओ क्यों कोनी? क्यों बातां नै घुमाण लाग रही तू? ए बातां नै ना घुमाऊं, सीधी सी बात सै, मैं करूंगी जनक का दूसरा ब्याह। अर सुण ए बहू, तू तेरे बाबू धोरै, तेरे भाई धोरै फोन कर दे, आ जाएंगे अर ले जाएंगे तन्ने। अरे के करांगे हम तेरा? ना ना माँ, इतना अत्याचार ना करो मेरे पे, मैं थारे चरणां में पड़ी रहूंगी, मन्ने इस घर तै ना काढो बस। हम तेरा अड़ै करांगे के? तेरा अचार डालांगे? मैं तो दूसरा ब्याह करूंगा, और जो मेरी माँ कहेगी ना, वो ही होगा इस घर में। इब आप भी नू करोगे मेरी गैल? भूल गए? आपने तो वचन भरे थे मेरे साथ रहण के, मेरी रक्षा करण के, सब क्यां नै भूल गए आप। हाँ, सब किमे खत्म हो गया, मैं तेरा कुछ कोनी लागूं, अपना रिश्ता हो रहा है खत्म। और जा, चली जा अड़े तै, निकल जा। मेरी गैल। अपने बाप और भाई धोरै कर दे फोन, ल्या जांगे तन्ने अड़े तै। ठीक करया बेटा, इसके दो चार मारने और थे। बेटा, बहुत बड़ी समस्या हो रही सै। मन्ने तो न्यू डर लाग्गै सै, कदे बेटी का घर खराब ना हो जा। ना ना बाबू, नू ना बोलै। मेरी भाण नै इतने खोटे कर्म कोनी कर राखे के भगवान उसकी गेल्या इतने बुरे कर्म करेगा। बेटा, कर तो ना राखे, पर यो कलयुग सै, अड़ै कुछ भी हो सकै सै। बेरा ना मेरी बेटी नै के के सहन करना पड़ रहा सै। फोन पर तो किमे घणी ए रोवै थी छोरी, मेरा तो दिल बैठ्या जा सै। बाबू, तू चिंता मत करै, मैं मेरी भाण का घर बसाण खातर मेरी मौसी के अर बटेऊ के पैर पकड़न नै भी तैयार हूँ, पर मैं मेरी भाण का घर कोनी उजड़न दूँ। अर बाबू, आजकल साइंस नै बहुत तरक्की कर राखी है, चाल के किमे न किमे समाधान तो जरूर काढांगे। अर बाबू, वो मेरे चाचा आला संदीप रहा है, उसते बात कर लेंगे, वो भी तो डॉक्टरी करण लाग रहा है, मैं उसते बात करूँ हूँ जाकर। ना ना बेटा, उसने तो मैं बुला के ल्याऊँ सूं। तू न्यू कर, तेरे ताई ने कह दे, डांगरां ने ओले सोले कर देगी, इतना हम सांझ ताईं आ ल्यांगे। ठीक सै? ठीक है बाबू। हाँ, मैं जाऊँ हूँ, उसने संदीप ने कहूँ हूँ, तू यो काम कर डांगरां आला। ठीक है बाबू। चौधरी साहब, थाम अपणी छोरी ने ले जाओ, हम ना राखां एक तलाक तै इन्ने। चौधरण, न्यू ना करो, जब थाम न्यू करोगे तो मेरी छोरी का के होगा? हमने ना बेरा, ठीक है, और इस बांझ का के करांगे हम? ले जाओ अपनी ने। भाभी, इस बिचारी का के कसूर है? भगवान की करनी है, इसका के जोर चालै है? चाचा, इसमें जोर तो इस्से का चालै सै, के बेरा कित कित गुलछर्रे उड़ाती हांडी है। माँ तो सिर पे थी कोनी, के बेरा कित कित सिर फुड़ाए हैं इसने। अपनी जबान संभालिए अर होश में बोल ले। थमने सच्चाई का ना बेरा, सच्चाई का बेरा लागेगा ना, बहुत पछताओगे। इब्बा और भी सच्चाई सामने आनी बाकी रह रही है के? ये दिखण लाग रहे संदक, इसने के के गुल खिला रखे हैं। मेरी भाण के चरित्र पे आंगली ना ठा दियो कौन सा भी, नहीं तो काट के दाब दूंगा। मन्ने मेरी भाण पे पूरा भरोसा सै। हाँ ए, इब भी चुप रहेगी के? इब तो बोल दे। भाई, चुप हो जाइए, इस बात ने दबिए रहण दिए, इस्से में सबकी भलाई है, नहीं तो नाश हो जाएगा। अच्छा, ये बात ने छुपाण लाग गई। मन्ने तो इसा लागे कंपाउंडर तेरा यार होगा। चुप हो जा, एक शब्द भी मत ना काढ दिए ना, मेरे तै बुरा कोई ना होगा। और बेबे, तू चुप रह सके है, मैं नहीं। मेरे तै तेरा अपमान होता ना देखा जाओगा। अरे यो हो के रहा है? या छुपाउण की कहवै है, तू बताउण की कहवै है, कोई हमने भी किमे बता होगा, के चाल रहा है? ताऊ, ये टेस्ट उस हॉस्पिटल में हुए हैं जिसमें मैं लाग रहा हूँ, और बेबे मन्ने मिली भी थी। और जिस दिन रिपोर्ट आई ना, उस दिन बेबे का फोन आया था मेरे धोरै। हेलो भाई, मैं मधु बोलूँ हूँ। हाँ भाई, मैं तो ठीक सूं। न्यू पूछूं थी, वा रिपोर्ट आ गई के? के बताया भाई रिपोर्ट में? के कहण लाग रहा भाई यो? तो भाई, या सच्चाई बदल दे तू। मतलब भाई यो, तू म्हारी रिपोर्ट बदल दे। मैं बांझ के ताने सहन कर लूंगी, पर सारा समाज इनके ताने मारेगा, वा सहन ना हो मेरे पे, वो बर्दाश्त ना कर सकती मैं। या बात थी ताऊ, बेबे के कहण पे मैंने रिपोर्ट बदली करी थी। अर मौसी, कमी मेरी भाण में कोन्या, तेरे छोरे में है। हाय बेबे, इतना बड्डा त्याग, वो भी इसे माणस खातर जो तन्ने एक पल भी नहीं समझ सक्या। तो भाई और मैं के करदी? मन्ने उस टाइम पर जो सही लाग्या वो करया। अर इनके कोई ताने मारे, या बात मैं सहन ना कर सकती। देख ले चौधरण, या सै मेरी बेटी, ये सै इसके संस्कार। अरे थारे परिवार की इज्जत राखण खातर इसने अपनी इज्जत दाव पर लगा दी। बेटी, आज तन्ने मेरा सर गर्व तै ऊंचा कर दिया। मन्ने तेरे पे बहुत नाज है बेटी। बेबे, इब लग तो ये कहो थे के थारी छोरी ने ले जाओ, पर इब मैं ना छोड़ूं तन्ने, मेरे ते तेरा दुख देख्या कोन जा। ना भाई, बाबू ने मेरे ते ये संस्कार ना दिए। अर बाबू ने मेरे ते नू कही थी, तू मेरा गुरूर है, अर मेरे गुरूर ने कदे टूटण ना दिए। अर जै आज मैं घरां जाके बैठ गई ना, तो ये समाज बाबू ने जीण कोन देगा। मधु, तू मन्ने माफ कर दे, मैं तन्ने समझ नहीं पाया, मेरे ते भूल होगी। तू औरत नहीं, देवी है देवी। मन्ने तेरे पे इतने अत्याचार करे, हर कमी मेरे में निकली। मधु, तू अपनी जिंदगी खराब ना करे मेरी वजह ते। जा, चली जा अपने घर और अपनी जिंदगी जी ले। मैं तेरे लायक कोनी। किसी बात करो जी, मैं आपके धोरे रहूंगी। अर रही बात बालक की, वो तो आपां गोद भी ले लेवांगे। बेटी, माफ कर दिए मन्ने, मन्ने तेरे ऊपर बहुत अत्याचार करे हैं। भाभी, मन्ने भी माफ कर दियो, मेरे ते भी गलती होगी जो मन्ने मेरी देवी जिसी भाभी पे चरित्रहीन होण के इल्जाम लगा दिए। हाँ बेटी, रही बात बालक गोद लेण की, तो बालक गोद लेओ ना तो छोरी होनी चाहिए, जो तेरे की ढाल आगे जाके म्हारा नाम रोशन करे। चौधरी साहब, माफ कर दियो मन्ने। चौधरण, आज मैं गंगा नहाया हो गया, अर आज इसने सासू नहीं, माँ मिली है।